हाँ, हेलो, हेलो। पाँव पर रहा हूँ जीजू। अबे, ते फेर मोला जीजू फीजू कहे शुरू कर देस। अरे, अरे, भोरहा हो गया था भांटो, भोरहा हो गया था। पाँव पर रहा हूँ भांटो। हाँ, अब ठीक है। खुशी रह सारा, खुशी रह, खुशी रह। अउ बताओ भांटो, काय काम बूता चल रहा है? आई, काय काम बूता चलत है? तोर दीदी ले एसो के लोकसभा चुनाव में खड़ा करे हों रे सांसद बनवाए बर। ओकरे चुनाव प्रचार में जाथों, तहू मन हमीच मन ला वोट दुहू। क्या? अबे शहरी खानदान के लइका हो, किसान हरन त खेत खार तो जात हो बन करे, अउ का काम बूता चलही? हाँ, हाँ, उसी तो पूछ रहा था भांटो। एसो रबी फसल का धान पान बने है धुन नी है कहिके। यहू कोई पूछे के बात है बे? असल मार रेगड़ा टूटत ले कमात हन त धान पान काबर बने नी रही? क्या हो गया जी? फोन पर कौन है? किसको गारी दे रहे हो? तोला का लगथे? तुंहर परिवार के अलावा अउ कोन गारी खा सकथे मोर कर ले? मतलब? मतलब ए कि तोर भाई है ना, पूरा टेंडर लेके रखे मोर से गारी खाए के।